बात करें नवा रायपुर के, नवा रायपुर के कयाबांधा गांव म तालाब म डकैती होए हे। डकैती डाल के 93 लाख के मछली ला लेके आरोपी मन फरार हो गए हे। नवा रायपुर के कयाबांधा गांव के घटना, करीब छह ले ज्यादा आरोपी मन जेसीबी लेके आइस, तालाब के घेरा ला तोड़िस अउ जम्मो पानी ला निकाल के जाल बिछा के लगभग 93 लाख के मछली ला लेके फरार हो गए हे। नवा रायपुर ले अपन अलग तरह के मामला, 93 लाख के मछली लेके आरोपी मन फरार हो गए। जेसीबी लेके आए रिहिसे आरोपी मन, जेसीबी ले बाकायदा तालाब के घेरा ला तोड़िस, जम्मो पानी ला निकाल के जाल बिछा के लगभग 93 लाख के मछली ला लेके फरार हो गए। नवा रायपुर ले बखत के बड़का खबर, नवा रायपुर के कयाबांधा गांव के तालाब म 93 लाख के मछली के डकैती हो गे। आरोपी मन जेसीबी लेके आए रिहिसे, बाकायदा तालाब के घेरा ला तोड़िस, तालाब के जम्मो पानी ला निकालिस अउ जाल बिछा के जम्मो मछली ला जाल म लपेट के ले मालवाहक वाहन म भर के फरार हो गए।